अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल मुरसलीन वअला आलिहि वअस्हाबिहि अजमईन। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इन्नमल मुमिनूना अल्लज़ीना इज़ा ज़ुकिरल्लाहु वजिलत क़ुलूबुहुम वइज़ा तुलियत अलैहिम आयातुहु ज़ादतहुम ईमाना वअला रब्बिहिम यतवक्कलून। सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। बाआवाज़े बुलंद सलाह शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व बारिक वसल्लि कज़ालिका अला जमीइल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहिम व अस्हाबिहिम व अहलि बैतिहिम व ज़ुर्रिय्यातिहिम अजमईन। अज़ीज़ाने गिरामी, मुझा बुजुर्गो भाइरो, अल्लाह ताला पंहिंजो फज़ल फरमायो जो इन सालाना जलसे में असां अवां खे कुरान मजीद वारी महफ़िल नसीब फरमाए, रहमत जी बरसात सां नवाज़ियो आहे। मां दुआ तो कयां अल्लाह ताला हिन जलसे के हिन प्रोग्राम के पांजी बारगाह में मंजूर मकबूल फरमाए। जिन भी हिन जलसे में मेहनत कई आ, ताउन कियो आ, माली या जानी, चाचो मीर मोहम्मद साईं अब्दुल शकूर साहबा, जेके भी अहबाब हिन जलसे में मुआविनीन बन जाए, अल्लाह ताला सभिनी जी मेहनत कबूल फरमाए। जलसे वारन जी मेहनत ताजो अचण कुरान शरीफ जो बुधण अल्लाह से पंहिंजी बारगाह में कबूल फरमाए।
सभिनी जे लाइ अल्लाह साईं हिन जलसे खे हिन प्रोग्राम खे माफ़ी ऐं निजात जो ज़रियो बणायो। मुंहिंजा अज़ीज़ो, मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा भाइरो, वाइज़ त ॿुधूं था, जलसा त ॿुधूं था, कुरान शरीफ़ त ॿुधूं था, पर हक़ीक़त इहा आहे त नमाज़ पढ़ण लाइ तयारु न आहियूं। हक़ीक़त इहा आहे त ॾाढी सुवारी रखण लाइ तयारु न आहियूं। हक़ीक़त इहा आहे त मुस्लमान व्याज ऐं रिश्वत खे छॾण लाइ तयारु न आहिनि। हक़ीक़त इहा आहे त मुस्लमान जुआ ऐं नशे खे छॾण लाइ तयारु न आहिनि। हक़ीक़त इहा आहे त ज़िना, बेहयाई, बुछाई खे छॾण लाइ तयारु न आहिनि। राग खे छॾण लाइ तयारु न आहिनि। हर शइ जी ख़बर आहे, हर माण्हूअ खे ख़बर आहे त कहिड़ो गुनाह आहे, कहिड़ो सवाबु आहे, कहिड़ो जाइज़ आहे, कहिड़ो नाजाइज़ आहे, कहिड़ो हराम आहे, कहिड़ो हलाल आहे, कहिड़ो भलो आहे, कहिड़ो बुरो आहे। पर इन्हनि जे सभिनि जी ख़बरनि जे बावजूद बि असां तव्हांखे गुनाह सवाब जी तमीज़ न आहे, हलाल हराम जी तमीज़ न आहे, जाइज़ नाजाइज़ जी तमीज़ न आहे। वतूं था ॾींहुं राति अल्लाह जो नाफ़रमानियूं कंदा, ॾींहुं राति वतूं था गुनाह कंदा, वतूं था ॾींहुं राति नाजाइज़ियूं कंदा, वतूं था ॾींहुं राति हराम में काहे पवंदा। अल्लाह जा बानो तॾहिं त अज़ाब वञनि ई नथा। बार बार बरसातियूं, बार बार तूफ़ान, हे गड़ा टियों ॾियारो कोटड़ीअ में हैदराबाद में चवंदा त नारंगीअ जहिड़ो गड़ो पियो आहे। अलाए केतिरनि गाॾियुनि जा शीशा भॼी पिया, छितियूं भॼी पियूं, गाॾियुनि जूं, घरनि जूं छितियूं भॼी पियूं। असां वटि बि रोज़ तूफ़ान आहे, रोज़ हवा आहे, रोज़ मींहुं आहे। हेॾा अज़ाब ॾिसी चुका आहियूं। करोना जहिड़ो अज़ाब असां ॾिठो, माकड़ जहिड़ो अज़ाब ॾिठो, वरी हे बरसाति नारो ॿोॾ वारो अज़ाब असां अखियुनि सां ॾिठो, वरी जेके अञा ताईं अज़ाब हलनि था पिया, मींहं वारा, हवाउनि वारा, महागप वारो अज़ाब। पोइ बि असां सुधरण लाइ तयारु न आहियूं, पोइ बि असां नेक बणजण जे लाइ तयारु न आहियूं, पोइ बि गुनाहनि खां तौबा करण लाइ तयारु न आहियूं। अल्लाह जा बानो हिननि जलसनि खे मस्करी न बणायो, हिन जलसनि खे मज़ाक ऐं भोग न बणायो। महिरबानी करे हिन जलसनि मूं पिरायो, ॿुधंदा वञो, अमल कंदा वञो त अल्लाह तव्हांजी दुनिया वारी ज़िंदगी भी बेहतर बणाए छॾे त क़ब्र क़यामत में भी अल्लाह ताला तव्हांजा बेड़ा ई पार फरमाए छॾे। हिक कन खां ॿुधी ॿिए कन खां वाइज़ कढो न, अमल जी महिनत कयो। कुरान मजीद में अल्लाह ताला फरमाए, ओ फरमाया समिअना समिअना वअताना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। अञा आस्ते था सुभान अल्लाह, अञा होरियां था कयो सुभान अल्लाह। जेके सच्चा ऐं पक्का कुरान अज़ीम जा आशिक़ वेठा वॾिया हुआस, और रुस्तम वारो, गिरदो नवाजा मुसलमान, उमर बिरादरी वारो, मेहरबानी फरमाए पंहिंजे रब खे परचायो।
गुनाहन को तौबा ताब दे जेके भी अज़ाब अची रहा आहिनि ये असांजे बदअमाली जो नतीजो आहिनि ये बेहयाई बुशराई जो नतीजो आहिनि यो ज़िना जो अज़ाब आहे यो रिश्वत ऐं व्याज जो अज़ाब आहे यो नशे जुआ जो अज़ाब आहे ओ मुझा अज़ीज़ो ओ मुझा भाइरो मेहरबानी करे सियाणा थियो पांजे अल्लाह जंहिंखे राज़ी कयो जो अल्लाह कावड़ियल तो नज़र अचे अजो अल्लाह नाराज़ तो नज़र अचे अजो अल्लाह जलाल में तो नज़र अचे मेहरबानी फरमाए तौबा ताब दो गुनाहन खां मेहरबानी करे अचो मस्जिदन में अनीबू इला रब्बिकुम व अस्लिमू लहु या इबादियल्लज़ीना अस्रफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फिरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। अन्या वरी आवाज़ अन्या ईमानी जज्बे अजो वेचारियों मस्जिदों रोईंदियों जो नमाज पढ़ने लाइ जो मुसलमान तैयार न अजो कुरान मजीद वेचारो रोईंदो तो दे कुरान के भाकुर पढ़ने लाइ मुसलमान तैयार न अजो दीन अजो इस्लाम अजो प्यारे नबी मोहम्मद करीम जी शरीयत रोईंदी थी वधे अजो मुसलमान काफिरन जा पैरोकार बन गया काफिरन यहूदन नसारन जा ताबेदार बन गया अजो सूरत भी काफिरन वारी ठायूं वेठा हूं अजो सीरत भी काफिरन वारी ठायूं वेठा हूं ॾींहुं राति अल्लाह जो नाफरमानियूं ॾींहुं राति रसूलुल्लाह जो नाफरमानियूं ओ मुझा अज़ीज़ो मुझा भाइरो मेहरबानी करे संभालियो पाण मां अॼु मिनत करण आयो आहियां तव्हांखे अॼु मां मेड़ ऐं गुज़ारिश करण आयो आहियां अल्लाह जो वास्तो अथव संभालियो पाण पंहिंजे अल्लाह खे नाराज़ न कयो पंहिंजे अल्लाह खे कावड़ायो न अल्लाह जो नालो रहीम भी आहे अल्लाह जो नालो करीम भी आहे पर अल्लाह जो नालो कार भी अथव याद रखो अल्लाह जो नालो जब्बार भी आहे अल्लाह शदीदुल इक़ाब जो मालिक भी आहे शदीदुल अज़ाब जो मालिक भी आहे अज़ाब अलीम जो मालिक भी आहे अज़ाब अज़ीम जो मालिक भी आहे इन्न बत्श रब्बिका लशदीद अल्लाह जी पकड़ तमाम सख्त ओ मुझा अज़ीज़ो मेहरबानी करे पांजे अल्लाह साईं सां जंग जा ऐलान न कयो पांजे अल्लाह साईं सां हाँ जंग जा मुकाबला न कयो पांजे अल्लाह साईं सां बेनमाजी थी करे अल्लाह के नाराज न क्यों रे डाड़ा थी करे अल्लाह के कावड़ायो न राग हलाए साज हलाए गाना हलाए पांजे रब के कावड़ायो न अल्लाह वडी ताकत वारो आ वडे पावर वारो आ वडी कुवत वारो आ फमा फरमाए तुमा तरका लैया मिन दाब अल्लाह फरमायो जे कदे माता के पकड़न दे जा तकड़ी विख भी तांगे चुन न दिया ओ मुझा अज़ीज़ो पांजी अल्लाह ताकत बयान कंदे फरमायो फमा युकल्लिबुक बादु बिज़्ज़ीन अलैहि
सल्लल्लाहु बिआकमिल हाकिमीन। अञा वॾी आवाज़ वाइज़ ॿुधूं था, जलसा ॿुधूं था, रब जी ताक़त ॾिसूं था, ॿुधूं था, पोइ बि रब साईं सां जंग जाए था, पोइ बि वेठा रब खे नाराज़ था कयूं, वेठा कावड़ायूं था। अल्लाह मां नौशरो फिरोज़ वियुमि, हाणे हाणे ॻाल्हि थो ॿुधायां। मूंखे चयूं साईं फिलाणो, मां चयो हा सुञाणियासीं। छा आहे हिनखे चई साईं ज़ुल्म कई पंहिंजे पुट जे वियांह ते राग कराए। मां चयो अल्लाह अकबर, इहो त असांजे जलसनि में वाइज़नि में क़ुरान में वेहण वारो हे छा थियो, हिनखे पुट बि आलिम कयो अथई, चईं अलाए छा ते दिमाग़ ख़राब थियो, राग कराए। रब खे बि एॾी कावड़ आई जो अल्लाह से हाणे फाइल जो झटको ॾेई खट ते किराए बीमार करे विहारे छॾियसि, मफ़लूज करे छॾियसि। हाणे वेठो रोए थो, वेठो रब खे पुकारे थो, अल्लाह बाज फरमा। हाणे छा थियो? ख़बर बि आहे त हीअ गुनाह वारा राग साज़ गुनाह वारा अल्लाह खे कावड़ ईंदी आहे हिननि आवाज़ ते, पोइ बि इहो वेठो राग हलाए त अल्लाह खे कावड़ ईंदी कान न, रब खे जलाल ईंदो कान। 3-4 ॾींहं थिया आहिनि, सखर में फोन आयो, मूंखे ॿुधायो चई पाड़े में हिकिड़ी शादी, हफ़्तो शादीअ में पियो, यको हिननि वॾो आवाज़, वॾी देग, वॾो लाउड कोठे ते रखी हलायो, राग ई राग, राग ई राग। ॾींहुं राति पाड़े वारनि जी निंड हराम, ॾींहुं राति लानत ई लानत पई वसे। मस्जिद में नमाज़ी नमाज़ पढ़नि पिया त वीचारा परेशान पिया थियनि, भुली भुली पिया वञनि। एॾो वॾो आवाज़, ॿारहं क़ुरान शरीफ़ पढ़नि पिया, उन्हनि खे बि तकलीफ़ पई थिए। आख़िर जंहिं मस्जिद जा वॾे जमायती पेशमा मिली जुली उन्हनि जे घर जे ॿाहिरों आया, अजी दर खड़कायो, उन्हनि जा मर्द निकिता त चयूं उन्हनि खे त महिरबानी फरमाए थोरो आवाज़ घटायो, निमाज़नि खे तकलीफ़ थी थिए, मस्जिद तव्हांजे वेझो आहे, मस्जिद जो हया कयो, क़ुरान शरीफ़ जो हया कयो, निमाज़ जो हया कयो। त ॿुधाए पियो दोस्त साईं हो कावड़ा कावड़ा चंद तां मौलविन तबाह कयो आहे, असांखे ख़ुशी करण में नथा ॾियो, असांजो ख़ुशीअ जो माहौल आहे, असां राग बद न कंदासीं। आख़िर वीचारा उहे जमायती ऐं पेशमा अखियुनि में पाणी हारे वापसि थिया। झट न गुज़री ॿुधाए पियो दोस्त साईं एॾो वॾो उन्हनि जे घर में धमाको थियो जीअं बम फाटंदो आहे, रड़ियूं पइजी वयूं, दाऊं पइजियूं, सभु पाड़े वारा निकिरी आया। अल्लाह अकबर कबीरा, उन्हनि जे घर में दुधड़ाट धुओं लॻो पियो। झट न गुज़री छा ॾिसनि त सॼो घर जो घर शित जो शित अल्लाह उन्हनि जे मथां किराए छॾी। जेके राग ऐं साज़ ऐं गानो हला, मस्जिद खे ई ज़ाहिर रहिया, निमाज़नि खे ई ज़ाहिर रहिया, क़ुरान मजीद खे ई ज़ाहिर रहिया, वरी मोतबर थी करे ॻाल्हाइनि पिया। अल्लाह साईं उन्हनि जी ख़ुशी ग़मीअ में तब्दील करे छॾी। ओ मुंहिंजा अज़ीज़ो, मुंहिंजा दोस्तो, इहे तो अल्लाह जी पकड़ जा वाक़िया, इहे तो अल्लाह जे अज़ाब जा वाक़िया। अल्लाह साईं वॾे पावर वारो आहे, वॾी क़ुवत वारो आहे। ओ फरमाए तबारकल्लज़ी बियदिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। अञा वॾी आवाज़ अल्लाह जी पकड़ जा तव्हांखे वाक़िया ॿुधायां त तव्हांजा हाव फाटी।
ये सच्चा वाक़या तो बुधाया मस्जिद में वेठो कुरान जी महफिल बावजू कूड़े ते रब जी लानत महाने दादू वयो उते भी मूंखे अल्लाह जे अज़ाब जो वाक़यो बुधायो चवन पिया जे ॻोठ जे वॾेरे जे पुट जी शादी पुट जे वियांव ते वॾो राग वॾो साज़ वॾा गाना अल्लाह जी कुदरत ॻोठ में कज़ियो थी माण्हू मरी ॻोठाणा मिली जुली आया वॾेरे साईं महिरबानी करे राग बंदि कराए ॻोठ में माण्हू मरी पियो त वॾेरो तारा फुटारे मस्तीअ में अची चवे थो त इहे माण्हू मरंदा रहंदा आहिनि छा मां हिननि जे करे पुट जी ख़ुशी न कयां राग बंदि न थींदो हलो वापसि आख़िर वीचारा ॻोठाणा वापसि थिया ॾसनि पिया सॼी रात राग हलियो सॼी रात जनाज़ो तड़पंदो रहियो आख़िर सुबुह थी हिननि ॾींहं जो बि राग बंदि न कयो ॾींहं जा 10 बजा थिया वरी ॻोठाणा मिली जुली वॾेरे वधाया साईं महिरबानी करे हाणे त राग बंदि करायो निमाज़ जो जनाज़े जो वक़्तु थियो तंहिंजे करे महिरबानी फरमाए निमाज़ जनाज़ा जो ख्याल कयो राग बंदि कयो वरी वॾेरे तारा फोटारे थियो त मां तव्हांखे राति झलियोमि वरी तव्हां वापसि मुझे मोटी आया हो राग बंदि न थींदो और ओ मुंहिंजा दोस्तो ओ मुंहिंजा भाइरो ओ मुंहिंजा अज़ीज़ो अल्लाह जी ज़ात जो कसम मूंखे दोस्त ॿुधाए पियो कि साईं इब्राहिम होॾों राग हली रहियो वॾे आवाज़ सां हेॾों वीचारे जी निमाज़ जनाज़ा थिए पई होॾों राग हली रहियो हेॾों वीचारे खे क़ब्रिस्तान क़ब्र जे हवाले पिया कयूं हाणे 2-3 ॾियारा बस गुज़रिया अल्लाह हिकिड़े हफ़्ते जे अंदर उन वॾेरे खे खट ते खणी उछलायो यानी उनखे बीमार खे पुटनि वठ करे पीउ खे खयो दादूअ पहुचायो दादूअ वारनि जवाब लाड़काने खणा आया लाड़काने वारनि जवाब कराची आगा खान ताईं विया उन्हनि बि जवाब इस्लामाबाद ताईं पीउ खे खणाया पैसे वारा उन्हनि भी जवाब उन्हनि कयो वञी तव्हां पंहिंजे पीउ खे सुम्हारियो मौत जो इंतज़ार कयो हिन जो जेरो ख़तम थी वियो हाणे जो हिन जो इलाज आहे न हिन जे लाइ दवा आई न हाणे वञी घर में सुम्हारियो ॿुधाइनि पिया जीअं साईं इब्राहिम साल फिरी आयो उहो वॾेरो खट ते पियो न वात में पाणी थो वञे न वात में मानीअ जो कबो थो वञे बच्चा बेज़ार ॿार बेज़ार घर घाट बेज़ार मिट माइट बेज़ार सभिनि इंतज़ार में मरे त जान छुटे हू पाण बि इंतज़ार में आ त मां मरां जान छुटे पर न मौत थो वेझो अचेसि न सिहत थी मिलेसि पियो आहे खट ते काठी लॻो पियो आहे ओ मुंहिंजा अज़ीज़ो मुंहिंजा दोस्तो इहो तो अल्लाह जो अज़ाब अल्लाह जी पकड़ ला यमूत फिया वला यहया अञा वरी आवाज़ ये तो अल्लाह जी पकड़ जा असा अल्लाह जी ज़ात के मस्करी बनाए छड़िया नो अल्लाह जी ताकत के कुवत के नौज बिल्ला मस्करी बनाए छड़िया हेडे मावेस गड़िया सिंह जे भरसा उते उनड़न जो गोठा उते बुधान पिया जी साईं इब्राहिम एकड़ो हमरा कुकड़ विड़ाइंदो आलमोन के जलींदा पर मुड़ंदो न हो
एक ॾियारे कुकड़ विड़ाई 5000 जी शर्त दी हिन जे कुकड़ मेल त खटी पर बे कुकड़ जी खड़ हिन जे कुकड़ जे तारे में एड़ी लगी जो हुन जो तारो निकरी आयो बुधान पे जई एक पासे को कुकड़ को रत पीवे तारे निकरण जे करे बे पासे को कुकड़ जे अख में पानी पवे रब के को एडो जलाल आयो हिन जी खुशी में कुकड़ के भाकुर पादो ऐ 5000 पैसा वरते असा जन्या बीठा याद हिन जो नजर कई त मथो आसमान हो जण का बिजली किरी हिन के वरते हिन को कुकड़ छडाए जियो पैसा छडाए जिया हिन जा हथ पैर फिरिया तारा हिन जा शिकजिया 5 मिनट तड़पदो रहो आखिर तड़पी तड़पी दुनिया जो जान छडियो हले जैसा दुनिया में यह हालत थी कब्र में छा हाल थियो मस्करी बनायो तो मजाक बनायो तो अल्लाह जी कुदरत है ताकत अज इरादो क्यों चैन इंशाअल्लाह गुनाह को तौबा कई चैन इंशाअल्लाह नेकोकार थीना भाई जा बुद्धि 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 मौलवी थी वो भी का परवाह ना है तहागे न अल्लाह जी न रसूल न दीन जी न कुरान जी न मस्जिद कुरान मजीद में अल्लाह ताला फरमा ओ वमाय वमारज़म ज़िक्री फ़इन्न लहू मईशतन ज़ंका वमन आरज़न ज़िक्री फ़इन्न लहू मईशतन ज़ंका वनहशुरुहु यौमल क़ियामति अमा वडे आवाज़ सां जेके कुरान मजीद जा परवाना वडे आवाज़ सां जेके कुरान जा दीवाना हथ मथे खणी जो सुभान अल्लाह मुझे अजीजो जो रब जो कुरान मजीद सच्चो है अल्लाह फरमाए कुरान मजीद तो ईमान वारो कलमे वारो मुसलमान जने ताम अल्लाह के पुठी दींदो मुझे रसूलुल्लाह के पुठी दींदो मुझे नमाज के मुझे मस्जिद के मुझे कुरान शरीफ के पुठी दींदो मुझे भी वायदो माता जे रिज़्क़ में तंगी आने शरीनो मां मुझे भी वायदो माता के सेहत हूं परे करे बीमारन में फसाइनो मां मुझे भी वायदो अल्लाह फरमायो ताके जेड़न में विचड़ाइनो वालदेन जो औलाद सां जेड़ू औलाद जो वालदेन सां जेड़ू भेनरन जो भाइरन सां जेड़ू भाइरन जो भेनरन सां जेड़ू मिट मिट सां विड़ंदो घर घर में जेड़ू पाड़े पाड़े में जेड़ू अल्लाह फरमायो ताके सदाई परेशानन में वकोड़े शरीनो ओ मुझा अजीजो मां वाइदन में चवा जे करे के खो को नाराजा वो खुश न तो रही लगे जे खो मां मिठी नाराजा वो खुश न तो रही लगे जे खो उस्ताद मुर्शिद नाराजा वो खुश न तो रही लगे तो जे खो कांजो रब पांजो मालिक पांजो खालिक पांजो राज़िक नाराज जे वो किथां तो जिंदगी खुशी वारी अख्तियार करे लगे मां तेजे करे मुदबाना गुजारिश तो क्या पांजे अल्लाह के नाराज न क्यों तबाह थी दो दुनिया में भी रुसवा थी दो दुनिया में भी कब्र क़यामत में भी अज़ाब ताजे लाए तैयार लगो बेवा या वैलना मन बासना मिन मरक़दना
हाजा मा वअदर रहमान हाजा मा वअदर रहमान व सदकल मुरसलून। अञा वरी आवाज़ अॼु कहिड़ा कहिड़ा इरादा था कयूं इंशाअल्लाह नमाज जी पाबंदी कंदासीं। सचो इरादो कन कजो अल्लाह जी ज़ात जो कसम आहे हेॾे निहारियो हे क़ुरान मजीद मुंहिंजे मथे ते आ। नबी साईं फरमायो जेको नमाज ते नथो अचे इहो अल्लाह सां जंग जो ऐलान आहे। पोइ तव्हां खटींदो जेको नमाज न पढ़े रब साईं सां जंग जो ऐलान करे ॿुधायो इहो ख़ुशि रहंदो। अल्लाह जेको राग वेठो हलाए वेठो रब खे कावड़ाए वेठो रब खे नाराज़ कराए इहो ख़ुशि रहंदो। सभिनी खे ख़बर आहे त राग गुनाह आहे राग हराम आहे पोइ बि राग हलाई वेठा साज़ हलाई वेठा गाना हलाई वेठा। अदा मां तव्हां पुछा थो कयां राग ते लानत कन रहमत पोइ बि ॾिसो ट्रैक्टरनि में राग सुज़ुकिन में राग घर में राग जाॾे ताॾे राग लानत ई लानत वसाए छॾी आहे पंहिंजे मथां। का परवाह न आहे कोई ख़्याल न आहे रब खे वेठा कावड़ायूं था वेठा रब खे नाराज़ न। नबी साईं फरमायो मां दुनिया में आयो ई इन जे लाइ आहियां जो राग खे ख़त्म कयां और इस्तेमाल जने नबी साईं मक्को शरीफ वदा कयो हज़रत अली के नबी साईं फरमायो अली वञी टे कम कर वारो कर देर न कर। एक कम इहो कर जेके भी काबे में बुत थया पिया उहे ठाहे ऐं नंबर 2 ते जेके भी कब्रों गैर शरीयत अंदाज में ठहियूं पियूं उन्हनि खे शरीयत मुताबिक बणाए ऐं नंबर 3 ते जेके भी साज जा सामान आहिनि उहे खणी आदमा मोहम्मद करीम पंहिंजनि हथनि सां साज जे सामाननि खे टुकर कया। छो त मां मोहम्मद करीम दुनिया में आयो ही न जे लाइ राग जो आवाज साज जो आवाज गानन जो आवाज लानत वारो आवाज अल्लाह जे कावड़ वारो आवाज खत्म किया। अल्लाह जी रहमत बरकत हिदायत वारो आवाज आराम सुकून वारो आवाज कुरान मजीद वारे आवाज क़याम क्या अना अतलुल कुरान अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान अश्शम्स वल कमर बिहुस्बान वन नज्मु वश्शजरु यस्जुदान वस्समा रफ़अ व वज़अल मीज़ान अल्लाह ततगौ फिल मीज़ान वक़ीमुल वज़न बिल क़िस्त वला तुख़सिरुल मीज़ान। जिनके कुरान मजीद जो करंट लगे तो वॾे आवाज़ सां जिनके कुरान मजीद असर करे तो वॾे आवाज़ सां केड़ो मज़ो आ राग में राग हलायूं था। हिकिड़ा वरी चवंदा चई साईं राग में रूह जी राग अल्लाह मां उनखे चवां पियो हिकिड़े खे मूंखे चइबो साईं राग मौसीक़ी रूह जी रात आहे। मां जो रूह जी रात हुजे हा त मास्टर मंज़ूर हेॾो वॾो रागींदड़ पाण खे पाण गोली न हणे। अदा तव्हां ॿुधो मास्टर मंज़ूर वॾो रागींदड़ हुयो कोन न एडो जिंदगी में बेजार थियो जो पाण के पाण पांजे बंगले में पिस्टल हणी गोली हणी खुदकशी करे जहन्नम रसी थी। अल्लाह जा बानो रूह जी रात अल्लाह जो कुरान में रूह जी रात नमाज
रूह जी रात जिक्र अला इलाह पढ़ो सब पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह कुल दुल्लाह वदुर्रहमान अय्यम्मा तदू फलहुल अस्माउल हुस्ना वला तजर बिस्सलातिक वला तुखाफिद बिहा वब्तगि बैन ज़ालिक सबीला वक़ुल अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी लम यत्तखिज़ वलदा वलम यकुल लहू शरीकुन फिल मुल्क वलम यकुल लहू वलिय्युम मिनज़-ज़ुल्ल वकब्बिरहु तकबीरा। अञा वॾे आवाज़ सां, अञा ईमानी जज़्बे सां, अञा दिल जी गहराइनि सां रूह जी रात कुरान मजीद नमाज मेहरबानी करे कुरान जा आशिक मेहरबानी करे नमाज जा पाबंद घरनि में पंहिंजनि में पंहिंजे ओताकुनि में कुरान जी तिलावत जो इत्माम कयो नमाज जा पाबंद अॼु असां नमाज खे मस्करी बनाए छॾियो आहे भोग बनाए छॾियो दिल चवे थी नमाज पढ़ंदा न त नथा पढ़ूं जुमे जी नमाज रोगी पढ़ंदा ओ मुंहिंजा अजीज़ो जेकर अवांखे नमाज जी अहमियत ॾिसणी आहे हज़रत इमाम हुसैन ॾे करबला जे मैदान ॾे निहारियो बचड़ा शहीद थिया भाइर शहीद थिया दोस्त यार शहीद थिया कासिम भाटियो शहीद थिया पान हजरत इमाम हुसैन भी जख्मन में चूर लगो जमीन ते पियो बेचारे के तीर लगाए न जिस्म मुबारक में खंजर लगाए न जिस्म मुबारक में तलवारों लगियों न जिस्म मुबारक में बेचारो जमीन ते रतो वेता थियो पियो लहू लुहान रत में लगो पियो शिमिर ज़ालिम तलवार खणी हज़रत इमाम हुसैन जे सीने ते भी हज़रत इमाम हुसैन के चवे तो पढ़ कर मौत कया शहीद हज़रत इमाम हुसैन तो फरमाए ज़ालिम शादों के ड्रेजारेंदु शादों के धमकाएंदु ओ ज़ालिम शहादत असांजे लाइ एज़ाज़ा शहादत असांजे लाइ इनामा शहादत असांजे लाइ इज़्ज़त शहादत असांजे लाइ इकराम मुझा बचड़ा शहीद थिया मगे उन्हनि ते फ़ख़ुर मुझा भाइर शहीद थिया मगे उन्हनि ते फ़ख़ुर मुझा दोस्त यार शहीद थिया मगे उन्हनि ते फ़ख़ुर मां भी शहीद थियण लाइ तयार पर ज़ालिम थोरो परे त थी टे पारी नमाज जो वक़्तु अची वियो पहिरियों नमाज पढ़ा बाद में माखे भी शहीद कजा अल्लाह अकबर कबीरा एड़े वक्त में भी हज़रत इमाम हुसैन के नमाज याद देखो दई शिमिर के पासे करे पांजी चादर मुबारक करबला जे मैदान में विछाए अल्लाह अकबर करे सना पड़ी अलहम्द शरीफ तो बड़े अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन जेके हुसैनी आयो वॾे आवाज़ सां अल्लाह बचड़नि जा जनाज़ा आखिरनि जे सां अली अकबर जो जनाज़ो आहे अली असगर जो जनाज़ो आहे शहन भाइरनि जा जनाज़ा आखिरनि जे सां
दोस्तन भाइरन जा बच्चन जा जनाजा लेन लगी पई पान भी जख्मन में चूरा अदामा तांग पुछादो गया जेकने एड़े वक्त में हजरत इमाम हुसैन नमाज न पढ़िया तो मयार होयस वो भी नमाज छो पढ़े या ताजा की नमाज जी हैसियत समझायो तो नमाज एडे मान वारी तो मां बच्चा शहीद करायो तो मां बार शहीद करायो तो मां भाई रहे दोस्त शहीद करायो तो मां मुख बर्दाश्त तो क्या मां ने बर्दाश्त तो क्या पर मां नमाज छड़न लाए तैयार ना मां कुर्बान वञा इमाम हुसैन जी नमाज मथ अल्लाह अकबर करे हिक रकात पूरी करे बी रकात जे सजदे में आयो ज़ालिमन जी तीर जुड़ा जी खंजर आयो नमाज में सजदे में अल्लाह अकबर कबीरा भी हज़रत इमाम हुसैन नमाज में आ तदे लगे अल्लाह वारे हज़रत इमाम हुसैन जी नमाज जी तारीफ कई के न मंदिर में न मस्जिद में न बैतुल्लाह के दीवारों के साए में नमाज इश्क अदा होती है तलवारों के साए में वरी बे अल्लाह वाले हज़रत इमाम हुसैन जो सजदो सारायो अली बाबा नबी लाला निस्बत देसियो चले खंजर करे सजदा इबादत देसियो होदो जालिम खंजर दान होदो जालिम तीर दा जुटन होदो जालिम तलवार दान हेदो हज़रत इमाम हुसैन नमाज में आ सजदे में आ पढ़े दो सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला अन्या वडे आवाज सा अन्या ईमानी जज्बे सा अल्लाह हिकड़े ज़ालिम जी हिय कंध ते तलवार हलाई हज़रत इमाम हुसैन जी मुंडी मुबारक अलग थी वही धड़ मुबारक सजदे में आ तो भी चप चुरंदा आवाज दो जे सुभान रब्बियल आला अल्लाह अजो केड़ा केड़ा हुसैनी पक्को अहद ता कि इंशाअल्लाह नमाज जा पाबंद थींदा पढ़ दो नमाज सच्ची कना कच्ची अल्लाह जो वास्ता नमाजी थी अल्लाह जो वास्ता दो नेक अल्लाह जो वास्ता दो बच्चा बार नेक दीनदार बन जियो मेहरबानी करे संभालियो पान हयाती ते कोई एतबार ना है जिंदगी ते को भरोसो खिलंदे खिलंदे मानू मरी था वञन कचहरी कंदे कंदे मानू मरी था वञन जल्दी क्यों दीनदार थी साफ अल्फाज कुरान मजीद जा अल्लाह सही बयान फरमाए कुल्लु मन अलैहा व यबका वजह रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ओ मुझे अज़ीज़ो मुझे भाई
असां दुनिया में आया ही मरण जे लाइ मरण जी तैयारी तहांजे साम्हूं ओ मुंहिंजा अज़ीज़ो खेर गुरुनाथन शाह जा माण्हू बोझ जे करे लॾे वञी कराची वही रहिया हाणे वेचारनि खे ख़बर पई पोयों ॻोठ में पाणी नथो आ खुशीअ में वेचारनि कोच कराई आ कोच में वेठा आहिनि खिलंदा ऐं ॻाल्हाईंदा था इहा वेचारनि खे ख़बर ई नाहे त हज़रत इज़राइल नूरियाबाद में इंतज़ार में वेठो आ अल्लाह अकबर कबीरा जीअं ई वेचारा नूरियाबाद बुगा कोच में सरण जी धप थी रड़ियूं कयूं सभिनी दलाए शातो करे कोच में डेवर ब्रेक लगाई और कोई पासे हो कोच में बाए भड़को रही अंदर घिरी पई माण्हुनि भज भजा पवित्रीय माण्हू सड़ी कोयला थिया ओ मुंहिंजा अज़ीज़ो ॿुधायो पियो वञे 18 दहक घर जा भातिया वरी नईअ जे कॾ ॿियो वाक़ियो थियो खेरपुर मीर जा माण्हू फुलपुर बिरादरीअ जा माण्हू वेचारा वेगन भरे कलंदर लाल शफाद जी दरगाह ते पिया वञनि इहा वेचारनि खे ख़बर ई नाहे त को सेवण में हज़रत इज़राइल असांजे इंतज़ार में आ जीअं वेचारा आया 100 फुट जो भारो रोड खे लॻो पियो सॼी वेगन जी पाणीअ में किरी हिक घर जा 22 भाती तड़पी तड़पी वेचारा मरी आ जिन में नंढा ॿार भी आ जिन में मर्द भी आ जिन में मायूं भी हूं वरी होॾे कंडियारे जे पासे वेचारा हिक ॻोठ जा वेगन भरे निकिता कराची कमाइण जे लाइ मजूरी करण जे लाइ इहा वेचारनि खे ख़बर ई नाहे त सन जे परियों मांझन स्टाफ ते हज़रत इज़राइल असांजे इंतज़ार में आ वञी वेगन जो ट्रक सां टकर लॻो आ हिते जे हुते 10 माण्हू चिथजी मरी आ वरी वेचारा 5 अस्पताल में मरी आ वरी 3 ॿिया मरी आ और आखिर का नवाजा मुसलमानो अल्लाह जी ज़ात जो कसम आ वा रात मुझी कंडियारे में न रही उते मां जलसे दे सजे इलाके में राकास सजे इलाके में खौफ सजे इलाके में हिरास माण्हुनि सास पा पिया शरीर एम्बुलेंस जा आवाज़ पिया हलनि थियूं ओ मुंहिंजा अज़ीज़ो इहा ज़िंदगी आई आयाती आ जिते असां मोतबर थिया जिते असां वॾाई कई आ जिते असां तकबुर कयो आ जिते असां गुरूर कयो आ मेहरबानी फरमाए सवारियो पार ख़बर नाहे कॾहिं तो मौत अचे कॾहिं तो मौत मारे तॾहिं त हज़रत अलीअ फरमायो हर रात के आखिरी रात समझो हर वक्त के आखिरी वक्त समझो हर वक्त मौत की तैयारी में रहो हर वक्त नमाज की पाबंदी में रहो हर वक्त कुरान की तिलावत में रहो तात मौत ईंदो वञे बिस्तर जी खुशखबरी मिलंदी वञे वले मन खाफ मकाम रब्बी जन्नता فبأي آلاء ربكما تكذبان अजो इरादो कुछ इंशाअल्लाह ने कथीदास जिंदगी दे को भरोसो अल्लाह जी ज़ात जो कसम मां मस्जिद में बैठो आ कुरान जी महफिल पूरे ते रब जी ऐलान था 3 महीना थिया न हमरा जलसे में मरी
बेपारी नमाज जो वक़्फ़ो थियो आज़ान मिली वरी दोस्तन मानी हलाई भत हलायो हिकड़ो हमरा वेचारो भत खायो थियो ज़प करे गिरी पियो रणियों पइजियो बादशाह थियो हमरा कई पिया बवारो के खणो से अस्पताल अल्लाह जी ज़ात जो कसम अच्छा उते ही वेठा 10 मिनट न गुज़रिया फोन आई त वेचारो हमरा दुनिया जो जान छॾियो अरे बाबा शाह अटैक पइजी इहा या जिंदगी अज इरादो कयो चैन इंशाअल्लाह ताला नेक थींदा मरणो आहे हर हाल में मरण फी बुरूज मुशय्यद तोने लोहन कोटन में लिखो तने भी मरण मौत ही आए कोड़ो मानो जो को मौत को भजी वने लिखी वने पुछो ना तैयारी क्यों मौत की कुरान मजीद में अल्लाह फरमाई या अय्युहल्लज़ीना आमनुत्तकुल्लाह या अय्युहल्लज़ीना आमनू इत्तकुल्लाह हक़्क़ तुक़ातिह वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून अञा वॾे आवाज़ अञा ईमानी जज़्बे से ओ मुझा अज़ीज़ो मुझा भाई मरणो आहे पर नमाज़ी थी मरणो आहे पर पंहिंजो अल्लाह राज़ी करे मरणो आहे पर पंहिंजे प्यारे नबी मोहम्मद करीम के राज़ी करे मरो ओ मुझा अज़ीज़ो मुझा भाई संभाले पान हर हर हयाती न मिलदी हर हर जिंदगी न मिलदी केड़ा मुआबो जान जो तासा कोटला तेजे करे संभाले पान इन थे जो कब्र क़यामत में रत जा पुड़ारो वलौला अखरतनी इला अजल करीम वेठा पोताऊं क्यों अल्लाह आने थोड़ी मोहलत तसा ने कदऊं असा नमाज़ी देऊं असा तोखे कर जाऊं अल्लाह को मोहलत न दींदो इज़ा जा अजलहा ला यस्ताखिरून साअतन वला यस्तक़दिमून ओ मुझा अज़ीज़ो मुझा भाई मेहरबानी करे जल्दी जल्दी नेक दो अल्लाह के परचाए दो रब के रिजाए दो अल्लाह माफिया जा रहमत जा बाज जा दरवाजा खोली खोलो दुआ अल्लाह ववा दो दिन जो तुम वेठो पर रात जो भी न तो सुना अल्लाह ला इलाहा इल्ला वल हय्युल क़य्यूम ला ताखुलुहु सिनतु वला नौम लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द मन ज़ल्लज़ी यशफ़उ इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा खल्फ़हुम वला युहीतून बिशयइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु समावाति वल अर्ज़ वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम अञा वॾे आवाज़ अॼु इरादो को इंशाअल्लाह नेक थींदा इंशाअल्लाह नमाज़ी थींदा इंशाअल्लाह पंहिंजो रब परचाईंदा जो इंशाअल्लाह गुनाहन खां तौबा कई मता कंहिंजी आख़िरी रात हुजे ओ मुंहिंजे अज़ीज़ो वरी भी मां मिन्थ थो कयां हे मां झोल तो फैलायां मां इलाज करण आयो आहियां तव्हांखे ख़ुदा जो वास्तो तो संभालियो पाण मेहरबानी करे गुनाहन खां तौबा ताइब थियो नेक नमाज़ी थियो बच्चा बार नेक कयो बचड़ा आलम कयो बचड़ा हाफ़िज़ कयो जियां दुनिया में भी आबाद थियो त आखिरत में भी अल्लाह से ताके सोन जे बंगलन जो वारिस मालिक
केड़ा केड़ा चाहो ता तो सोन जा बंगला मिलन हथ मथे खणो तो मां ॾिसां सब पो तव्हांखे नेक बणजणो पवंदो थींदव पो नमाज पढ़णी पवंदव पढ़ंदव पो दाढ़ी सुवारी रखणी पवंदव रखंदव पो तव्हांखे क़ुरान शरीफ़ सां वफ़ा करणी पवंदी वफ़ा कंदव पो तव्हांखे मुबारक हुजे इंशाअल्लाह ताला मरंदा वेंदव क़ब्र भी बिश्त जो बाग आखिरत में भी अल्लाह तव्हांखे सोन जे बंगलनि जो वारिस मालिक बुधो बाय तो मां पांजी जाय वठा कुरान मजीद में अल्लाह ने को कारण नमाज़न जे लाए फरमाया ज़वाता आसमान फबिआई आलाए फबिआई आलाए फबिआई आलाए रब्बिकुमा तुकल्लिबान जिनके कुरान जो करंट लगे तो वडे आवाज जिनके कुरान मजीद असर करे तो वडे आवाज फरमाइए मुत्तकीन वाला फुरुश बदाइन मिन इस्तबरक वजनल जन्नतैन ज़ात फबिआई आलाए रब्बिकुमा तुकल्लिबान अल्लाह से सबने के बिश्त नसीब फरमा रब से सबने के जन्नत नसीब फरमा ओ मुझा अजीजो मेहरबानी करे जन्नत जी तैयारी क्यों असा आया ही जन्नत कमाइण जे लाए दुनिया मज़रतुल आखिरत दुनिया आखिरत जी पोखा असल जिंदगी असा जी हुतों वारी आ जन्नत वारी ओडो जे लाए मेहनत क्यों हिते मेहमान बणजी आया हूं हिते मुसाफिर बणजी आया हूं रोज मानू मरन ता रोज दुनिया छडन ता रोज जनाजा कब्रिस्तान जे तरफ वजन पिया मेहरबानी करे संभालियो पान अज इरादो क्यों हथ मथे खणी चो इंशाअल्लाह ताला पक्का ऐं सच्चा मुसलमान थींदा थींदी मेहनत दुआ है अल्लाह ताला मुझे टूटा फूटा अल्फाज मंजूर मकबूल फरमाए अमल जी अल्लाह तौफीक नसीब फरमाए रहम फरमाए व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।